ओ बजार म दुकान झन लगाबे, ओ हमर जगह हे। तोला कोन कहि दिस ओ तोर जगह हे कहिके? एसो करके 3 बछर होगे, हमन ओकर दुकान लगाथन। कइसे, जगह म तोर नाली खार हे? तोर अंडा के ठेला 6 कोस दुरिहा जाके गिरही, बतात हंव। हमर जगह हे, हमरे दुकान लगही ओ जगह। झन तो घुस ते, तोर बुता ल बनाहूं डोकरा। अतका कस पोलका लुगरा ल पहिर के मोला बखाने चाहत तइसे लगत हे। चिरपोटी कस पिचघोल दिहां तोला। अउ हमन बइठ के देखत रहिबो कहि दे नहीं। एतके रतिहा कोन तियार होके किंदरथे, पहिली ये बता मोला। मार नचकारिन बरोबर ओनहा पहिरे घूमत हे। त नइ घूमबो का रे? अपन सौक बर पहिनन त तोर का जात हे? मैं कहिथंव मोला गुस्सा झन दिला। गुस्सा आही तभो का कर लेबे? तोर बाड़ी के फइका ल उघार के जम्मो गरवा मन ला ढील दिहां, तहां खात रहिस साले ला। का साग रांधे दई? कइसे? बता न वो। कांदा भाजी त आय रे। ओ दे, अतका कन साग म ते साग नी पाय वो। कुकरी नी पाय, बोकरा कटवा के रांध डरथे। पइसा पेड़ म फरत जा। तोर फूफा ओदे आय हे, अउ उही ह कांदा भाजी लाय हे। अब लाने हे त रांधिच देबे का वो? नहीं, नहीं, नहीं दाई, अइसना झन कर वो, आने साग रांध। अब नइ रांधे सकन हमन। भात साग चुर गे हे। त कोटना म फेंक दे। काय कहे? कइसनो करके, कइसनो करके खाहां कहत हंव वो। कोन ए मोला डराथे किथे रे? चल तो साले मौत से खेल दिहां आज। ई दाई, ई दाई, भागा रे, भागा रे, भागा रे, भागा रे। तुमन तो पान ठेला खोले ह का वो? हव, खोले हन। त कति मेर खोले ह? हमर गांव के रामायण चौरा देखे हस? हाँ। ओकरे ओधा म ठेला ल टेकाए हन। बिहिन्ने ल खोलथा धन नहीं? खोल डरथन वो, हमर गोसिया ह संजकेरहे उठ के गोबर कचरा ल करके ठेला ल खोले जाथे। हमरो घर के सियान बर एको कट्टा बीड़ी ल देहे रहिथे। नइ ए काकी, जगह जगह बीड़ी के मांग बढ़ गे हे। सित्तोन कहिथस वो। हमर इहां के डोकरा ह कागज म माखुर ल लपेट के ओला बीड़ी बना के पीथे। तहूं सुबह ल कुछु बुता म जाथस का वो? सुबह ल उठथंव, साइकिल ल धरथंव अउ डबल रोटी बेचे जाथंव। हाँ बहिनी, बने करथस। एक झन के कमई ह कहाँ पुरथे आजकल। सांप के गोड़ा अउ कोलिहा के कान, इंटरव्यू खतम, अब जा चाय लान। मढ़ा दे रहे चूल्हा म, अउ कुछु सुना। आज बिहनचे मुझे बिलाई चाब दिया, एक झन लइका मेरे डबल रोटी टाप दिया। कइसे कका? काय जी? तुंहर ऑनलाइन दारू के सर्वर ह पहलाच दिन फेल हो गे रिहिसे। जनता ह का हे, एक महीना ल पिए नइ रिहिसे, त बनेच खखुवा गे रिहिसे। अच्छा, धरारप टस्सा बॉर्डर मारिस, तेकर सेतिर जाम के सर्वर ह जाम हो गे रिहिसे। गांव वाले मन कहत हे, आर्डर मारे के 2 दिन बाद घर पहुंचथे। पहुंचोइया नइ पुरत हे, कइसे करबे? दारू के अगोरा म तीन ठी नींबू ल चांट डरें, एक मुठा सुस्की ल खा डरें, तभो ल नी हबरिस कहत रिहिस। ओकरेच बर काल बैठक बुलाय रहें। का फैसला होइस त? घरो घर दारू के पाइप ल बिछवाबो कहिके फैसला होय हे। अच्छा, अपन नल ल चालू करही अउ एक पैग मारही। नहीं बने सोचेस कका, नल जल योजना असन नल पौवा योजना लागू हो जाही। बस जनता के आशीर्वाद रहे, तहाँ उहीच नल ले धान के पइसा ल भेज देबो। ए कोरोना ह तो पूरा रिश्ता ल चेंज करके रख दे हवय। मोर भाई मोर तीर ले नहाकथे, त मैं मुंह ढांक के रेंगथंव। अइसे लगथे जानू मानू वो मोर जेठ हे, अउ मैं ओकर पत्तो। त संगी हो, नया वीडियो के आत ले पुराना वीडियो ल देखत रहिहा, अउ कोई भी मूवी के सीन आप सबके दिमाग म हवय, त कमेंट करके जरूर बताहू, अगले बार म बनाए के प्रयास करबो।